पति देव ना है। अब पति है तो तू जमन को हम तुमने नानू करो कहे ना आ कलजुग आ गइल हो जे पत्नी कहेला उहे होला ना। कभी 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 पति के भी अति सहे के चाहिए ना। अब टाइम ना जानते नहीं पहले के मेहरारू में आज में बहुत अंतर हो गइल बा। पहले के औरत जे रहे ना अरे वह दो चार धापर मारियो दी डांटियो दी बोलियो दी तो कुछ ना कहीं बर्दाश्त करके रह जाए। अब भूल ना करे मारो तारो हमारे बाबूजी कितना दुख सह के तहरा से बियाह कइले बाड़े तू कितनो मरबा नु तो हम ससुरा छोड़ के नैहर ना जाए। आया है बेरा के मेहरारू कुछ ऐसा लोग बा मारल तो दूर के बात बराबर डांट के बोल दी डांटत तर बिहाने भाई के बोला कर नैहर भाग जाए। आई ना बोलो ना कि रउआ बिना ये हो राजा महादेव को हार सुन ले जब से बेल के पतैया पर लेटर भेजनी नु मेहरारू भी बेटर मिलल। कि रे लगरिया इधर के आवत हो रे लगरिया धाराई दरे लगरिया धाराई दरे लगरिया हो रे लगरिया धाराई दबला सुनल बन देव घर में लागल मेला जायला ए राजा मन तरसेला सुनल बन देव घर में लागल मेला जायला ए राजा मन तरसेला एगो चुनरी
औरत बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरी और कहा तरीका ए राजा जी बोलो ना तहार फरमाइश तो लिखत लिखत हमार कॉपी हो रहा गई। कोनो बात नहीं के आगे जीजा जी बैठल बारे सुन ले बानी बाबा के महिमा अपार बा महिमा अपार बा हो महिमा अपार बा। सुन ले बानी बाबा के महिमा अपार बा महिमा अपार बा हो महिमा अपार बा। लागल बाटे उहाँ सच दरबार बा सच दरबार बा हो सच दरबार बा। कि सुन ले बानी बाबा के महिमा अपार बा सही सुन ले बाड़ू सही सुन ले बाड़ू। लागल बाटे उहाँ सच दरबार बा कितन का भंगिया लो अतन को भंगिया ले आइदा तन को भंगिया ले आइदा तन भंगिया बाबा धाम जाए के बाद रेलगाड़ी से चुनरी भी खरीदे के बाद हरिहर साड़ी भी खरीदे के बाद लहठी चूड़ी भी लेवे के बाद तहर फरमाइश तो इतना ना बा कि हमारी स्थिति ठीक नहीं के बुझा लेकिन कैमरा वाला लोग खड़ा बा भाई लोग अगर ज्यादा ना 100 रुपया रुआ लोग मदद कर देती नु तो ही पति के इज्जत रह जाए। बड़ा रवा कहले बानी कि बाबा कृपा कइले बा कैसन मेहरारू मिलल बा पता चलल मेहरारू के फरमाइश कितना बड़ा होला ना बड़ी दुख होला यो, लेकिन सुखो बा काहे कि तू बाड़ू तबे तो हमार परिवार आगे बढ़ी। कि सुन ले बानी बाबा के आग महिमा अपार बा सही सुन ले बाड़ू माँ बाबा के दरबार तो ऐसा दरबार हो दुनिया के कौन ऐसा कोना बा जहाँ से लोग ना आवत होके जब तहार लालसा बा। आई देखो 200 रुपया जीजा जी के तरफ से आइल हो जीजा जी के बोलत रही हो कि सुन ले बानी बाबा आग महिमा अपार बा मुकेश म्यूजिक सेंटर रितेश भैया की तरफ से 500 रुपया उधारे पुरस्कार है। अल्लाह गल बाटे उहाँ अब सच्चा दरबार बा हेलो पिए को भंगिया नु हो इतना यूट्यूब चैनल लागल बा बम सब हां कि लाखों रुपया कमा लो भाई 50 लिया के दे लो सारा जना सुनो तर लो पैसा लिया के जल्दी दे लो सब लोग मुकेश भैया रुआ पहले जल्दी पैसा दे बा ई त कलाकारों से ही वाला लो ए हतना लो जो होला के बादो पैसा निकालो देता रो कैसा कि महादेव से कामना रही कि वालों के आज डलाया बाबा की कृपा कैश से नहीं है तो पार हो यहाँ से जाए। स्कैनर का भी व्यवस्था है। कितन का भंगिया नु हो कितन का भंगिया ले आई दा बलमुआ कितन का भंगिया ले आई दा बलमुआ जाई बढ़िया धराई दिए रंगा जाइबू बाबा धाम
आदिति जी एक मिनट दीदी आइल बानी हाँ ई तरह कहे जीजा जी कितना और वो कहता नहीं कि जीजा जी आइल बनी और मेहरारू वाली बड़ी ना जीजा जी आइल बनी दीदियो आइल बनी का अरे दीदी लोग कंजूस होला। ए, बोले बुरा नहीं मानिएगा। हाँ बाकी दीदी बैठल बारी दीदी के भी प्रणाम जय माता दी हर हर महादेव। आप हमेशा खुश मस्त बिंदास रहिए और ऐसे ही बाबा धाम जाइए और जल चढ़ाइए और मस्त रहिए। बाकी कहना क्या है जे जवन मांगे देला भोला भंडारी आ सब कर आराजी सुनला त्रिपुरारी। एते का मुर्गी लग जाओ रोहित भाई ठीक से मार दे हो बाबा रउआ ते का ट्राई करी ना पहले रहुआ ना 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 पहले रउआ मरद फर्स्ट होला चला ना। हाँ 1 2 एक मुर्गी मार के आ जा ओकरा बाद हम मार दे जे जवन मांगे देला एक बार रहुआ कोशिश कर ली ना कोनो बात ना खड़ा होके डांस कर लिया ही ना ए जगह बोले सच्चे दरबार जीजू जीजा बम बोल बम जीजा बम बोल बम जीजा बम बोल बम जीजा बम बोल जीपी बम बोल बम आहल साली बम बोल बम कि जे जवन मांगे देला अल्लाह भोला सब कर आराजी सुनला त्रिपुरारी आया गोसारी नु हो। लेकिन वो मुर्गी मारे के बाद पहले जीजा जान तो कर ले अच्छा कि जे जवन मांगे देला भोला भंडारी सब कर आराजी सुनला त्रिपुरारी। सारी